presented by Rahul Raske Entertainment. खिखोरी जस खिखोरताए सैया औटला दूध के कराही के खिखोरी जस खिखोरताए सैया आ माटी के सामान मोरा रहित त कई बेर फोरताए सैया अरे माटी के सामान जदी रहित त कई बेर फोरताए सैया फोरताए सैया Mixed by Rajesh Sahni. पगला बाल मुआ हो बुझला ना बात के से जिया पर सुते नहीं देवे रात के बड़ा कोजल करेलो के पगला बाल मुआ हो बुझला ना बात के से जिया पर सुते नहीं देवे रात के जदि हम नहीं रहती तो अपने से झोरताए सैया जदि हम नहीं रहती तो अपने से झोरताए सैया माटी के सामान मोरा रहित त कई बेर फोरताए सैया अरे माटी के सामान जदि रहित त कई बेर फोरताए सैया माटी के सामान जदि रहित त कई बेर रहित त कई बेर फोरताए सैया Presented by Rahul Raske Entertainment. फोरताए सैया राइटर सनदीप परदीप अनिक नहीं कइले तुहरा से राज सपियाऊ हाथ जे धरइले राइटर सनदीप परदीप अनिक नहीं कइले तुहरा से राज सपियाऊ हाथ जे धरइले प्रेमी सनदीप राहुल रसक से कहिया छोड़ताए सैया अमन बवाली पुंड रोशन से कहिया छोड़ताए सैया माटी के सामान मोरा रहित त कई बेर फोरताए सैया अरे माटी के सामान जदि रहित त कई बेर फोरताए सैया Mixed by Arun Digital Recording Studio, Raja Chowk, Vidyapati Dham.